ये ऐसे ही मुझे पोया मकलियो पार्क मशहूर पार्क है डीसी ऑफिस जे अॻियां। सभी गुजारिश कंदो आहियां रोज़ानो मूं एहतिजाज थे तो गवर्नमेंट एलिमेंट्री कॉलेज हुसैनाबाद कराची जैसे 60 मुलाज़िमन के 2019 खां पोइ फ़ौरन कढियो वियो। चवनि था 60 के बदिरां 80 के लगभग हुआ। मिडिल स्कूल बंद किया वियो, हाई स्कूल बंद किया वियो। सिर्फ़ हिकिड़ी NGO शहजाद राय की ज़िंदगी ट्रस्ट ऐं उनजी घरवारी सलमा अहमद आलम के ख़ुशि करण जे लाइ इहा कॉलेज हुननि जे हवाले करे वई। सिंध जी हिकिड़ी तारीख़ी कॉलेज जंहिं कॉलेज के ज़ुल्फ़कार अली भुट्टो 70 के ॾहाके में ठारायो। तक़रीबन असांजूं 80 के क़रीब पोस्टूं ख़त्म थी वियूं 20 ग्रेड खां वठी वेंदे पटे वाले चौकीदार ऐं ड्राइवर ताईं। ही कब्ज़ा माफ़िया न छड़ो ते मिडिल स्कूल बंद क्यों, प्राइमरी स्कूल बंद न खोलियूं ऐं हाई स्कूल उते गर्ल्स जो बंद करे छॾियूं। जिते तमाम हिकिड़े सरकारी गवर्नमेंट के अदारे में गरीब ऐं मिसकिन ॿारड़ियूं पढ़ी रही हुयूं जेके उन बर्दाश्त न थी सघियूं। हाणे जेको आहे सो हू चए थो त सिर्फ़ु मां कराची डोमिसाइल ॿारनि खे दाख़िला ॾींदुसि, ॿियो कंहिंखे बि न ॾींदुसि। सिंध जे दोस्तनि के मां रोज़ तो या गुजारिश कयां त घटि में घटि तव्हां भरपूर तरीक़े सां जिते आहियो ये एहतजाज कयो त जीअं हेल्थ डिपार्टमेंट जा अदारा ऐं तइलीम जा अदारा असां वापसि कराए सघूं गवर्नमेंट खां। ऐं जेकॾहिं सेक्रेटरी एजुकेशन ऐं मिनिस्टर एजुकेशन खां नथा हली सघनि इहे अदारा NGOs जे हवाले कनि था त मां बार बार गुज़ारिश कंदो रहियो आहियां त उहा संभाल करणु गवर्नमेंट सिंध गवर्नमेंट जो ज़िम्मो आहे हेल्थ ऐं एजुकेशन संभालणु। ऐं जेकॾहिं हू पाण एजुकेशन ऐं हेल्थ नथा संभाले सघनि त महिरबानी करे एजुकेशन जो मिनिस्टर पाण कंहिं सीट के पंहिंजी सीट के कंहिं NGOs के हवाले करे छॾे त जीअं उहो NGOs वारो जेकॾहिं उनखे बहितर थो लॻे त अची सॼी सिंध जे स्कूलनि खे जेको आहे ठीकु करे सघे। रही ॻाल्हि इहा त असांजा रोज़गार जा ज़रिया कराची मां बंदि थी विया, असांजे प्लाटनि ते कब्ज़ा थी विया ऐं असांजा हेल्थ जा डिपार्टमेंट उन्हनि जे हवाले थी विया जेके फॉरेन जे ख़बर न आहे कहिड़नि एजेंसियुनि खां हू फंड वठनि था वेठा। ऐं सुभाणे माण्हू जेके उन्हनि जे हॉस्पिटल में मरनि उनजा जिगर ऐं बुकियूं ऐं मुख़्तलिफ़ उज़वा उन्हनि जा कढी ऐं पार्सल करे छॾनि कंहिं ॿिए पासे जिन जा हू फंड वठनि था वेठा त हेल्थ डिपार्टमेंट में त छा असरु थींदो असांजे माण्हुनि जो। ऐं माण्हू इहो ई असांजो आहे अॼु ताईं त साईं अलाह साईं हुनखे मारे छॾियो ऐं हुनखे हयाती एतिरी ॾिनी लिहाज़ आहे डॉक्टरनि त कोशिशि घणी कई पर असुल में हुनखे ख़बर न पवंदी त छा कयो आहे माण्हू। इन जे लाइ इहे ॿई डिपार्टमेंट जेको आहे सिंध गवर्नमेंट जो ज़िम्मो आहे, पाकिस्तान गवर्नमेंट जो ज़िम्मो आहे त तालीम ऐं सिहत इहो गवर्नमेंट जो कमु आहे त उन्हनि खे माण्हुनि खे मुहैया करे ॾिए। मुंहिंजी वरी बि गुज़ारिश आहे हिन मकलीअ जे तारीख़ी माॻ तां सॼी सिंध जे नौजवाननि खे जेके अॼु मसरूफ़ आहिनि पंहिंजनि हिननि में कमनि में ऐं इलेक्शन जे हवाले सां, पर हीअ ॻाल्हि मुंहिंजी ज़रूरु थोरो ज़हन में रखो तव्हां जिते ई आहियो उते ई बि इन्हनि जी मुखालफ़त करियो ऐं असांजा जेके तइलीमी अदारा आहिनि NGOs के ॾिनल उहे वापसि कया वञनि ऐं जेके हेल्थ डिपार्टमेंट NGOs के ॾिनल आहिनि उहे बि वापसि कया वञनि। तव्हांजी वॾी महिरबानी। अस्सलाम वालेकुम।